कती ए जीणा हराम कर दिया इसने तो। माँ ए, माँ। क्या हो गया ये? क्यों चिल्लाण लाग रही सै? देख ले तेरी उस बहू के काम। चीनी का इतना बड्डा डब्बा भरया था, सारी पत्ती में मिला दिया अर इसमें नमक मिला रख्या। देख, के के नाश करके मानेगी या? फेर तू नू कह गया, या तो पागल है, के समझ में ना आती। हद कर दी बेबे इसने ते। के करां, कित कित तक तब भुगतां? ठीक है, किमे इलाज भी तो कोन्या म्हारे धोरे। थम ना भुगतो, भुगतणी तो मन्ने पड़ रही है। मन्ने मारेगी किसे दिन जान तै। इब नू बता, सिंक भरा पड़्या बर्तना का, या तो क्याहे काम की है कोनी, मैं लागी रहूंगी के नौकरानी की ढाल? निशा, ए निशा। हाँ, निशा ने बुला के मेरा और सिर फड़वा दे तू दोबारा। ये तो करूं भी के, तू ये बता दे। मन्ने ना बेरा इब के करोगे, के तो इस घर में भी ए रहोगे और के मैं ए रहूंगी, थमने करना ए फैसला। बेटा, तू इतनी समझदार सै, तन्ने बेरा है, क्यूकर इनके घर के ओट लेंगे? उड़े ते ठीक ठाक आई थी, जो किमे होया सै आड़े होया है। इब हम इन्हें कित ता द्यां? हाँ, तो वो ए तो काम है, समझदार की मर होया करे। अरे मेरी हो रही है, पड़ोसियां का भी नुकसान कर कर के आण लागी। कल आई थी वा ताई बाला, उनका सारा बिटोड़ा गेर आई, कौन बर्दाश्त करेगा? घर के तो चल कर लेंगे, बाहर का कोई कोनी ओटे माँ। बेरा सब ने सै अक या के है, पर बात तो इसी हो रही है, अक करे है इतनी, और बदनाम इतनी हो रही है बेचारी। या इतना ही करे है, थमने लाग गई इतनी तो इसकी। और मैं तो नू कहूँ, इन्हें पागलखाने में भर्ती करवा दो, जे के घर के ना ओटे तो। उड़े दवाई पाणी चालेगी ना, जब ठीक हो जाएगी, और ठीक होए पाछे ले आवांगे। दिखाण तो लाग रहे सैं, जो हम देखभाल कर लेंगे, वे पागलखाने आले के कर लेंगे? के दिखाण ला रे माँ, एक साल हो गया इसने। बाकी चिंता ना करे, ठीक हो जाएगी और मैं संभालूंगी उसने। रोज की नई नई भड़क कती रोज की। इब बता, सारा दिन लगेगा, इतने रुपया का नुकसान कर दिया। इब ले आइयो नए नए मसाले, ले आइयो इब चाय पत्ती और चीनी। ये रसोई का ताला फूक दिया कर घर तै बाहर, इस तै बाहर लिकड़े जब। हाल तक घर में माणस का एक बै कुंडी लगावे, 70 बै काम रहवे सै रसोई का। हाँ, रसोई का तो ताले लागेंगे जब लागेंगे। एक काम करो, उसे ने एक कमरे में रोक के ताला ला दो, सब किमे ठीक हो जाएगा। माँ, ये पटका दे और तने या देख। पागल हो रही है तू। ये बम आए कित तै हरी धोरे? कित तै ले लिया तू? मेरा बम फोड़ लिया इसने। रहन दे, के किसे आग लगावेगी, खप्पर भरणी। माँ, रुक जा। के कर दी? मेरा बम फोड़ लिया उसने, मैं बम बताऊं थी। माँ, ये फोल्डिंग नहीं चाहिए, बम लगाओ थी। और कित तै ले आई है ये बम? पागल हो रही है के? अरे या कित तै ले आई? मैं माँ तै पूछूं, तै माँ इसने कित तै ले आई थी? एक बार नू बता दे मन्ने। मेले में तै लेके आई थी। कोई मनुष्य घड़ी होगी जब तू पल्ले पड़ी थी। ओ तेरी दी, इतना लंबा बाल है, किस लुगाई धोरे जा रहा था तू? तो अपने बाळां ने संभाल के राख्या कर, लटूरा ने खिंडा रही। मैं तो बाहर तै आई हूँ, किस धोरे जा रहा था, नू बता पहले। अरे डाले नहीं इसने। ले पकड़िए इन्हें। पहले नू बता, किस धोरे? कोनी मारा मुंह पतरे। मैं भी मारूंगी। निशा, डट जा। क्यों करे सारी से? डट क्यूकर जा माँ, तन्ने तो सर पे चढ़ा देख लिया। ये लग रहा है इस पे भी है, बाला मिल जाए। मैं तेरे ऐसा धरूंगा, समझ में कोनी आएगी, आराम तै खड़ी हो जा। ठीक है, कोनी? ठीक है, मारे ते के सारा से। तो फिर मैं या चीज तय सोच चले। माँ उठती बैठती का दो चार लागेंगे ना, जब पे समझ में आओगी इसका। ओए! दवाई दी थी इसते। या तो बावली हो रही से, तम भी इसकी गेले इसे होगे। तो माँ, इसका ये बावलापन कितने एक दिन देखांगे हम? कल तो मेरा सिर फोड़ दिया, रास्ता न भटका दे रही है। या सबने जान तै मार के छोड़ेगी, नू ना माने या। बेटा, इसके अपने काबू की बात से के? मन्ने न्यू कह रहा कि ते टाइम पे दवाई दे दिया करो। तो माँ, दवाई भी मैं दूंगा क्या कई बार? सारा दिन तो इसी तिसी करा ऑफिस में, फिर आके घर ने फिर नू नहीं पड़न दे। आजा बेटा। संभाल लो अपनी ने। आजा। मेरे बम ले दी वो। कोई बात ना, तेरे ते और बम ल्या देंगे। आजा, तू बैठ मेरे धोरे। दुकान पे तो मान तले तो आई थी, तोज ले दिया। अच्छा, न्यू भाई ने दे दी कि देणी दवाई दुई, क्यों छाती भरवा रखी है? रोटी खाई है तन्ने? खाई है। हैं? कहना है, मुंह पे। ये लोग लागू सुतरा। विक्की। तेरी बुआ का छोरा कोनी, लाग रही है फेंकण चप्पल। भाई, रोए डट जो, कम से कम तू तो अपनी समझ में सै। और चेंगरा ले। मैं तेरा, वाह। बस चुप हो जा, चुप हो जा, चुप हो जा मेरा बेटा, चुप हो जा। मारूंगी मैं उसके। डंडे तै मारिए। हाँ, डंडे तै मारूंगी। एरो तन्नू से दे तो इबकी बार मेरे मारे मैं बुड़का भर दूंगी। ठीक सै, तू शांत हो जा। ले बोल, इस आदमी का सोणा ही पूरा ना होवे। होगी हो तो नींद पूरी, खड़ा हो ले इब। इब के होया सुबेरे सुबेरे? घर में भी ध्यान दे लिया कर, घर में के चाल रहा है। बाहर तो तेरी भाभी पूरे घर ने सर पे ठा री अर तेरी आंख भी ना खुलती। इब के कर दिया भाभी ने? अच्छा, रोज रोज बताणी पड़ेगी तेरे तै के कर दिया? वा तो रोज रोज के नए नए ड्रामे काढ़ के ल्यावे। तो आज कोई नई बात है? तुझे पता है भाभी की दिमागी हालत ठीक ना है, फिर वा कर दे है ऐसे काम। मन्ने तो सारा बेरा है, तो मन्ने ही भुगतणी पड़ेगी के या? बेरा कितना भुंडा दर्द हो रहा है सर में। काल तो मेरा सर फोड़ दिया, काल ने घेटी में गूठा भी दे देगी, रोए जाइए फिर। तो ऐसा लग रहा है कि भाभी की दिमागी हालत अब तेरे पे भी आ ली। तम तो चाहो नू हो, नुए चाहो कि मैं भी पागल हो जाऊं। बेरा माँ लोटी थी खाट पर, खाट के नीचे कति पटाखे जलान लागी। अरे सुबेरे सुबेरे क्यों टाल रही? फिर जला रही थी तो बाहर ले जांदी। लाग गएगी थमने तो छोटी सी बात, जा खा के देखो है ना, तो बेरा लाग जा। वा खुद तो पागल होए रही है, गेल है ना तेरी माँ की और दिमाग की हालत खराब कर दे, जब लाग जाए थमने बेरा। फिर इसमें मैं क्या कर सकूं? और भाभी के हाथ में बम दिए किसने? या बात तो जाके अपनी भाभी ने पूछ, अक किसने दिए उसते बम, मेरे ते तो बतावे ना। तू इतनी छो में तो आवे नहीं, याड़े बैठ। तेरे तो सुबेरे नू कही थी मेरी पट्टी बदलवा ल्या, पर अगले की आँख खुले जब चालांगा ना डॉक्टर के। एक तो मन्ने नू बता, तू नू कह भाभी ने समझा ले, मैं डॉक्टर सा क्या जो भाभी ने समझा लूं? डॉक्टर समझाया करे। मन्ने तो ऐसा लगा है तेरे दिमाग पे चोट लग गई। चल, तेरी पट्टी लाऊंगा पहले करवा के, ना तो तू कोनी जीण दे। रहण दे, मैं ना जाती, दिन में चालेंगे, मेरे सिर में दर्द होने लग गया, सोऊंगी थोड़ी देर। चाल पड़ अब, फिर टाड़ी आ गया तू फेर ना मेरे पे। ना आवे भी तो का, अब सुता उठते चाल लगाई बे। ना ले जाके, इतने मैं लेटी हूँ थोड़ी देर। तू ना जीण दे कहीं भी। हम तो सारा कुणबा मन्ने जीण दो ना। ए बजाऊंगी, तोए भी तो नहीं आड़े। मैं मेरे गुम्मा क्या उठ रहे? ए पागल, के करना रही तू? बम पाटेगा, बम पाटेगा, बम पाटेगा। ये काम करिए, हैं? ये देख, धुआं धुआं हो रहा, बम बजा है। इब इसके के तो मारा है और के धमकाओ इसने। बजावे भी सै और फिर डरे भी सै। इस बाबू ने उस लात मारी है, तू नहीं तो इसे फरियाद वाला बजे, वो ले, तू ही बजा ले। हाँ। इतनी फरियाद वाला बम लाई थी, उड़े तो मानते ना। कड़ तो मांग के लाई थी? हैं? वो इस बल्लू वाली दुकान पे थे। उस दुकान वाले मैं बताऊंगा। बम दिए हैं। मैं बता हाथ में बजा ले मन करे। हाथ बढ़ जाए इसका। भरोसा है, अक तूने दिए सै, कि उड़े ठा के लाई सै? तो आज तो ले आई, मैं मांग तो लाई थी उस पे, वो नु बोला, अपने धरा जाता ना, ना दरवाजे में बजा लिए। जब मैंने आरे बैठ के बजाऊं थी, बाबू ने लात मारी उसे। ए मेरी माया, तेरा हाथ जोड़ू हूँ, मर जाएगी। ये ना बजाया कर। बम तो मरा तेरे। देख, इतना ज्ञान सही सुना कि बम तै कौन मरया करे? बेटा, मर जाया करे। बुद्धि कोनी मड़ी ही भी। चल। ना धमकाण जोगे, ना कहण जोगे, देख के जान मरण में आई। तन लात मारी, वो लात तो नहीं फूटी तेरी? अजय, एकदम तो तेरा बाबू आ जाता, अजय भी उड़ा बम बाज जाता, तेरे बाबू के चोट ना लग जाती? इस तै चोट नहीं लादा, यो जूती पहर रहा है। जूती तो बेटी। अरे के पायां पर लग जाती तै, इके लत्ते में आग लग जाती तै। फिर तू लात मारे था उड़ा खड़ा हो तो देख नहीं सका था, मैं भी तो देखूं थी उड़ा खड़ी हो तने। इने नू नू तर लात मारी, वो नू चाहूं था या मर जावे, इस बम की देला फूट जावे, मैं तो नहीं फूटू। तो क्यों फूटो बेटी? म्हारे कर्म फूट रहे रे। हम के करां इबे? इसने के कल सुनावे से? के कहण जो? तो सैनी किसने कहूं, मेरी समझ में कोनी आंदी। एक बार था, उड़ा होक्का पीण लाग रहा था, और 10 आदमी बैठे, ठा के चले, मर सारे हमें घेरे या। अच्छी बात सही है। ये किस किस ने मैं समझांदा फिरूं? अगर दिमाग खराब हो रहा है, कोनी मानते लोग। बालक बुद्धि हो रही से, सुधर जाएगी, सदा दिन एक से ना रहा करती। म्हारे तो सदा दिन एक से रहेंगे, बेरा पट गया, म्हारे कोनी बोड़ा। ले, लाडू खा ले। खा लिया लाडू, जिदन तो आई। खा लिया। माटी खा ली और क्या गल थी? तू भी खा ले। कड़ा तो लाडू आओ। ले मेरे दे दे, ले मेरे मिठाई बात तेरा दिवाली का आज मिठाई है। ले मेरे हाथ में दे दे। सुना है के? हम गाय ने दे खावांगे, पहले हम गाय ने दे खाया करें। कुआड़ बंद करके आऊं हूँ, लोग तमाशा देखें। मिठाई खाया करें, ले मेरे दे, पहले गाय तक खवाया करें। छोड़ दे, हाथ झड़का ले, झड़का ले हाथ में, चल भीतर चल। खूब फूटे म्हारे तो, बता। अरे मेरा देख्या तो खाया कमाया सूं, अर इस बालक का लाग जाए तो कैमन भी गई कटाई। अर लोग विश्वास भी कोनी करें, न्यू कहें, अक मार दी होगी, तंग आ रहे थे, क्या ध्यान रखें थे। P, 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 P. रुक जा। P, P, P. गेर, गेर, गेर लगण दे। P, P. मैं ना। पी। हट ले। ओ आगे कट जाओ, गाड़ी आ गई, गाड़ी। निशा, निशा, हट ले। अरे। अरे, दिमाग खोल तेरा थोड़ा बहुत। तन्नू कौन दिखे, सोण लाग रहा मैं? गाड़ी चलाऊंगी मैं। गाड़ी चलाओ, सड़क पे जा। ते मैं तो सोते तो लेके जाऊंगी, तू लेके जाओ रोड पे, टाड़ा एक्सीडेंट होता तो। इब ती भी ढंग तै बोले थी, इब बिल्ली चीख गई, ते ते पे पे, ते ते पे पे लाग रही। फिर बिल्ली तू तरसी जाता रहे। बे बिल्ली तू तरसी जाता रहे। शकल है, किते तो आराम तै बैठ जा करे, सारा घर ना दर ठाए राखे। तू मेरा दर है, मैं तू तिते बैठूं, तिते जाऊं, तिते रहूं, तुतर ना रहूं, तन्ने के मतलब? अरे, ये तुतर तुतर लगा रखी है तन्ने, ढंग तै कोनी बोल सकती। मैं तो सही बोले लाद रही हूँ, तू मेरी ये तीन तुतर लाद रहा है, लाद रहा, तुतर तुतर तरन। मैं कुछ कोनी करता जी, ये जोड़े हाथ बुआ, मेरा पेंडा छोड़ दे। भी है, फिर तेरे फूफा तो ने। मेरा फूफा तो गाम में से। फिर मैं तेरी बुआ तुतर ला दी। अरे तो फिर पेंडा छोड़ दे मेरा, चली जा, तो सो लेने दे मन्ने। अच्छा, इसका मतलब है मैं तेरी बुआ, फिर तू फूफा तो न, तू अपना फूफा पे बंदा। भाई साहब, मैं किसे का फूफा कोनी। भाई साहब तो नहीं, मैं बेबे हूँ, बेबे तै लेना। अरे मेरी लुगाई से तू, मेरी बेबे कोनी। फिर तू मन्ने बुआ तुतर तै है, फिर तेरी लुगाई हूँ तो मैं। बोलन ता तू तो नहीं मेरा मन। अरे ठीक से लुगाई जी, ठीक से लुगाई जी, इब सही है। हाँ, ठीक है। इब खड़ी हो लिया तो मन्ने सो लेने दे, नहीं उरे पसर जा आराम से। तू पसर जाऊं, मेरा बेद है। तू जा उरे, थात पे सो जा, वा तो इतनी लंबी तोरी थात पर ही। ठीक है, मैं तो खाट पे सो जाऊंगा, तू सो जा चौड़ी होके, ठीक से? मैं आधी तरह दादा सोऊंगी। मैं नु कहूं रहने दे। तू मार तो दे। मार तो दे तू। कोई बात कोनी, खुश रहो, पैर पकड़ लिए, कोई बात नहीं। तू ता हरामखोर आदमी। आइए इतनी बार तू मेरे तो रह। ले ने। और ते यार मारन। के करण लाग रह्या सै? के करणा है, बाल्टी मूधी पड़ी थी, या ठाऊं था। अर इसका मैं डब्बा धर राख्या है, कौन आया होगा बालक में। बस इन्ने के लागे रहिए, ये तो पड़े दिखे हैं तने। जो घर की मेन दिक्कत सै वा के तने दिखे है? घर की मेन दिक्कत? इस निशा बहू का के हाल हो रहा है? अर दिन पर दिन इसकी हालत खराब होती जाण लग रही है। फिर मन्ने के दिखदा कोनी, दवाई दुआण लाग रहे हाँ, डॉक्टर के ले जाण लाग रहे, और इस तै फालतू के करां? यो छोरा ले जा है, सो ले जा है, तू बड्डा माणस है, कम तै कम किसे धोरै जाके न्यू तो तसल्ली कर ले, कोए और बढ़िया डॉक्टर हो, इसका तावला इलाज हो जावे। इस बहू के कारण सारे घर के हालात खराब हो जावेंगे। या छोटी बहू इतनी चिंगरण लागी है, न्यू कहवै सै कदे ई घर में या रहवै गिर के, मैं रहूंगी। स्याणी, मैं इसे बात तै डरूं था, अक या बहू न्यू ना कह दे, और इसने कह भी दी, और इस बहू का के खोट सै, कोई भी हो अच्छा बिच्छा, वो तंग पा ए ले है, और बराबर नहीं है, काम तो चाहवै ए गया। काम तो बेशक ना करो, वा काम तै ना घबराती, पर कम तै कम उल्टे सीधे काम ना करो। रसोई में बड़ै है, सारे मसाले नै, दालां नै उलट पुलट करया हुआ है। किते बूरा में नूण मिला दिया, नूण में बूरा मिला दी, दाल में चावल मिला दिया, चावलां में खीर वो मिला दिया, नमक, पता के करै। इब तो भुगतणी पड़ेगी। और रही बात नूण की, चीनी की, आपां नै के दिखदी कोनी, आपां नै भी दिखे है। अर बैठे बैठे बळे जावां छोरे कहणी तै, तू छोरे की सारी जिंदगी पड़ी है बे, या तो पागल है, वो तो स्याणा है, सारी समझे है वो। उसका हंसात के बालक उसका मजाक उड़ावे हैं, या वो खुले मुंह गाल में वो गाड़ी ही बणा के नै अर फर्र फर्र हांडै है। या अपनी अकल में है। कोई मजाक न्यू कह रहे हैं, मजाक तो कोई भी उड़ा दे। लोग नाम इसी लेके आए थे बहू नै। लोग मजाक के उड़ाण के हैं, रो के तो बूझेंगे और हंस के उड़ावेंगे। परसों परला दिन की बात सै, ये छोरा उड़ै बैठा, सारे घेरे दिन, वो धमकाए मन्नै। छोरा छाती कै लाग के रोण लग गया, बाबू बोला, मेरा के खोट सै? मैं, बेटा, तेरा खोट कोनी मखा। मेरी बात सुण, पर राजबीर की बहू मिली थी, वा न्यू कहती, मेरी नणद कै भी न्यू दिक्कत हो रही थी, अर हमने रोहतक पूरी डॉक्टर कै दिखाई सै, इब दाऊं आराम है उसकै। मैं न्यू कहूँ हूँ, एक बार तू भी दिखा ले, के बेरा उड़ै तै आराम लाग जा। सैनी, जै या बात सै ना, तो इस छोरे नै बेच दूंगा, अर बहू नै तू लेके चली जा। जो खर्चा लागेगा, वो खर्चा ला दूंगा। देख, मैं गेल्यां कोनी जा सकूं, मन्नै पाप में ना गालिए। सुसरा लागूं, बहू के गैल चलदा, सुथरा कोनी लागूं मैं। कोई बात कोनी, मैं इस बात नै ना कहती, पर अपनी ओड़ तै दिखाण में के बुराई है? ये छोटी बहू नै तो 1 मिनट तै पहले मैं कह दी, अक कै तो मैं रहूंगी, अर कै या रहवैगी, ना तो इन्हें पागलखाने में खंदा दो। जीमते जी हत्थे में कोनी छोड़ी जा छोरी। पागलखाने में दुनी पागल होड़े ठीक होया है कोई आज ताईं? किते करंट लगावेंगे, किते बेल बांधेंगे। इतनी चिंता क्यों करण लाग रही है? बहू नै लेके जाइए, अर के बेरा अपणे 16 दिन हो, ठीक हो जा। उल्टी नहीं सोच्या करदे। हाँ, एक काम कर, तू छोरा तै बतला ले अर जाणे की तैयारी कर, मैं पीसां इंतजाम करूँ, ठीक है? मेरा ना, मैं न्यू कहूँ हूँ। हाँ। एक काम और कर ले। बोल। तन्नै आज ताईं इस ढाल की कोई बात मेरी मानी तो कोन्या। किते दिखा ले, के बेरा कोई म्हारी पितर पैतरां की अलसिट लाग रही हो। सैनी, न्यू बता, बालकां तै बढ़ के के है? और वो अपणा टाइम था, मन्नै कोनी मानी। जे बालक ठीक होंदा हो ना, तो पितरां खातर कह तू, मैं उरै तै उघाड़े पां चालूंगा अर बाबा श्याम ती जाऊंगा, मगर मेरा या बहू ठीक हो जाओ, मन्नै किमे कोनी चाहिए। मैं तो यही कहूँ, हे दादा खेड़े, कोई जाणे अणजाणे में म्हारे तै गलती हो रही हो, तो उसकी सजा इस बहू नै ना दे। कम तै कम किते सपने में आण के न्यू कह दे, हमने या चीज भूल रहे हो, हम वा पूरी कर देंगे, म्हारी बहू नै ना सजा देवे। कोई बात नहीं, ठीक हो जाएगी, बाबा भी सुणेगा तेरी। एक बार डॉक्टर कै जा आ, ठीक है ना? छोरे तै बात कर जाके। ठीक सै। जा। दिमाग खराब करके धर दिया, भुगते जांगे बाप। मन्नै सविता। ठेका ना ठा रखे इनका। कहाँ की तैयारी हुई है? कित की तैयारी हो थी? अपणे घरां जाऊं, भुगते जाइए थमे। मेरे बस की कोनी इब या तेरी भाभी और भुगतणी। तेरी एक ही रामायण रहेगी यार, एक काम बोला था तेरे तै यो होया, या देखिए प्रेस करी तूने इस पर, शर्ट पर। अच्छा, अपणा काम तो बड़ा दिख गया, काम तो मन्नै भी कही थी, अक तेरी भाभी नै जाकर डॉक्टर कै दिखा ल्याओ, वो तो ना होया थारे तै। तू के चाहवै है? हर टाइम तू लड़ाई झगड़े रखे है, के चाहवै तू, एक बार नू बता दे। मैं तो बस नू चाहूँ, इस घर में के तै वा रहवैगी अर के मैं रहूंगी, सोच लो इब। अरे यार, तू उसके साथ क्यों पागल हो रही है यार? उसके तो दिमाग पे असर हो रहा है, तू मेरे भी दिमाग पे असर करेगी, मन्ने नू लग गया है। तो दिमाग पे असर उसका हो रहा है, मेरे ना हो रहा। अर मैं छक ली उसते, दिन रात मन्ने भुगतणी पड़े वा, थम तो लिकड़ जाओ इस घर ते। अच्छा, तू एकली भुगतन लाग रही, माँ, बाबू, मैं, भाई कोई नहीं है इस घर में? मन्ने थारा सबका ठेका ना ठा रख्या, थम बर्दाश्त कर सको उसने, मैं ना कर सकती। असल में थारा तो आज लग किमे नुकसान करया ए ना उसने, हाथ तो मेरी गेल लगा रही है वा। अरे परेशान का तू एकली हो रही है? इब जो टाइम चल रहा है, भाभी पे जो टाइम आ रहा है, कल को म्हारे पे से किसी पे आ जाता, क्या तू हमारा साथ छोड़ के भाग जाती के? तो मैं क्या करूं, नू बता दे, इब भुगते जाऊं के इसने? देख, प्यार ते समझा रहा, मैं माँ बापू ते भी बात करूंगा, उसका कहीं ढंग का इलाज करवावेंगे, पर नू घर छोड़ छोड़ के भागने का इस चीज का सॉल्यूशन नहीं है। बेरा मन्ने इस चीज का सॉल्यूशन कोनी, वा तो सारी जिंदगी भी ठीक कोनी होवे, तो के मैं सारी जिंदगी पीहर में बैठी रहूंगी? सविता, मैं तो तुझे घणी समझदार समझूं था, या बेवकूफ वाली बातें तेरे कहाँ ते निकलने लग रही हैं? ठीक है, करवा ले इसने ठीक, अर कह दो माँ बाबू ने, करवा लेंगे इसका इलाज, ना तो किसे दिन मेरा सूती का घेटी में गूठा दे देगी, बैठे रहियो फिर हाथ पा अरे कोनी देंदी, अरे मैं दे रहा हूँ तुझे शर्ट निकाल के, इस पे प्रेस कर दे, उसके साथ पागल ना बने, उसका इलाज करेंगे। मैं जा रहा हूँ बाबू से बात करण। बस, आप अपनी गाणी आवे है। मैं तो जणू फद्दू हूँ, मैं तो कुत्ते की ढाळ ए भौंकू हूँ। P, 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 P. Vicky. P, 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 P. Vicky. तू तो ना म्हारे धरने ते इधर ना आवे है। वो विक्की कड़े गया? वो ड्यूटी पर गया। ड्यूटी पे गया? आज तो छुट्टी है, किसकी ड्यूटी पे गया वो? वो खेत आली ड्यूटी पे गया, उसे बॉस ने बुला लिया उरे। अच्छा भाभी, एक बात बता। ते। तन्ने पटाखे बजाए? और ते मन्ने घणे सारे पताते बजाए, अपने धोरै भी बजाए, और इतने सारे तो ना म्हारे धोरै धरे हैं, ला दो तो धर दिए पर भी सारे ते सारे। मैं कहूँ, और बजाने हैं पटाखे? तेरे में तो इसी आवाज ते सी कद है तू? मैं कहूँ था, घर ने राकेट धरया है, जो बोतल में घाल के चलाया करे। घर ने चल, वो राकेट चला लिए। फिर वो तो मन्ने चलाना ही तो ना आता। अरे भाभी, कत्ती बावली रहेगी तू। बोतल में घाल के और उसके नीचे सीख लगानी है, वो नू जागा। फिर वो ऊपर दया वो रोते ते नीचे तो नहीं आओगा? भाभी, उल्टा तो आवेगा, फिर उसका मसाला है ना, वो जल जा है। फिर उसमें तो नीचे आग लगाई थी, वो ऊपर जाके तो पाटेगा, उसमें ते वो हो रहा है। मेरी बात सुन, तो सीख लगा, वो मसाला के उड़ जाए है। के है यो? के है? के करन ला रहा है? वो रोते ते बतावे, वो रोते ते नू डाल रहा शू। के मतलब है यो? के मतलब है यो? तो हाथ लगाण का कौन सा मतलब है? जुबान तो बात कोनी होती। अरे तो भाभी से मेरी, मैं मजाक भी कर सकूं हूं और बात भी कर सकूं, हाथ भी लगा सकूं हूं। कोई जरूरत कोनी मजाक करण की। और के काम आए म्हारे घरां? ते हो रहा, तू उसने तू धमकान लाग रही है, वो तो बम दुआ तो ले हमने। देख ले भाभी, तू राजी रह ना, या तन्ने देख के राजी कोन्या। हाँ, कोन्या मैं तो राजी। राज तो म्हारे घर आ गया है, आगे म्हारे घर आ मत जाइए, जल्दी कढ़ा दे। ठीक वो से तो। रोते तो लेता होगा। दवाऊं तन्ने रॉकेट। भाभी, कोई बात ना, मैं घर ना दे जाऊंगा। तू जा, अपने घर क्यां ने दे ले रॉकेट, अपनी भाभी ने दे ले और अपनी माँ भाण ने दे ले। शर्म तो आती कोनी थोड़ी बहुत? हाँ, घणी पर लागे इधर, पर काटनी पड़ेगी। ओए, तार पात रोते दे दिए मेरे ते तुम्हारे धरा। हाँ, हाँ। तन्ने शर्म ना आती के थोड़ी बहुत? ए है। वो तेरे नू हाथ लाण ला रहा और तू बकवास करण लाग रही है। ते होदा फिर अड़माटी लात रही होगी, बता रही होगी उसने। तेरी इसी मोटी तुड़वाऊंगी, याद रखेगी तू। इतनी पागल ना है जितनी बनन लाग रही है। कोई आदमी आके तेरा हाथ ला देगा, हैं? ते होदा, मैं तो लदवाऊंगी हाथ है। और मैं तन्ने ना दुरती ना मत ना डाले, ये बंदरती डाला। लगवाऊं तेरे, हैं? लगवाऊं तेरे। भीतर कर ले, चल, भीतर चल। छोड़ इन्ने, छोड़ इन्ने। और भीतर चल। मैं तो रोत ले भीतर चल। भीतर मर ले। और बाहर मत निकल जिए। ले। आज तो कती हद पार कर दी इसने, और फिर मैं बोलूंगी तो मेरी ये गलती लिकड़ जागी। आ लेण दे माँ ने भी, इसकी तो बॉडीगार्ड रख। माँ, तन्ने तो दूर बैठी ने लागे है आसान सब कुछ। बेरा मैं कितनी दुखी हो रही हूँ। मैं तो परसों भी बैग पैक करूँ थी, थारे जमाई ने ना आण दी। बेरा ना ये तो क्यूकर भुगत रहे हैं, पर मेरे तो बस तै कती बाहर हो रही है बात। मेरा तो इसा जी करे ना, जहर देकर मार ए दूं, छूटेगा पीछा। के नू ना बोल्या करे, और के करूं दुखी होती बता। किमे काम कर लूं ना, 1 मिनट में खिंडा दे है। मैं तो सारा दिन लागी रहूं नौकरां की जू, और उसकी 1 मिनट लागे जब खिंडा के धर दे है सब कुछ। कुछ ना माँ, कह ही दिया करे दूर बैठे तो, जो करे है ना उसे ने बेरा लागे है। अर मेरी हद छाती है जो मैं ना भुगत रही हूँ ना। कौन देवराणी जेठाणी आज के टाइम पे इसी, जो इसी मेंटल ने भुगत ले। अर माँ, मेरे मन में तो ये भी इसी आ रही है, इसका समाधान मन्ने करना पड़ेगा कुछ ना कुछ, ये ना सोचे कुछ। ठीक है, मेरे भाई ने कह दे तू आ जागा, ले जागा मन्ने एक दो दिन खातर। ले जागा मन्ने आगे दो चार दिन, मेरे भी दिमाग ने शांति मिल जा ना। मन्ने तो इसा लागे है, इस ते पहला मैं ही मर लूंगी इस घर में रह रह के ने। ठीक है, देख लिए उसने, टाइम हो तो आ जाएगा। ठीक है माँ। कौन आ जागा? किस ते बतलावे है छात पर खड़ी हो के? मेरी माँ का फोन आ रहा था, उसे तो कहूँ थी, अक अजय ने भेज देवे दो चार दिन खातर। क्यों, मेरे ते पूछा तूने? क्यों, पूछनी के है? इब अपने घरां जाण खातर भी पूछूंगी। और आज तो कही है, वो कौन सा आ गया? फिर बूझ तो लेती, बिना बूझे जावेगी के? माँ ते बूझ जाता। तो इब्बे के चली गई, इब्बे तो कही ए तो है, जब वो आण की कहवेगा जब पूछ लूंगी माँ ते। दिमाग खराब करके धर रखा है, सारा दिन इनकी रे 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 सुनो। और आज तो बेरा तन्ने के होया? क्या हुआ? आमीन आया था और तेरी भाभी गेला ना छेड़खानी करे था, वो तो मैं चली गई टाइम पे और मन्ने सुनाई आच्छी और जब भाज्या आया घर ते। आमीन? हाँ। छेड़खानी? कोन्या होता ना विश्वास, मन्ने भी ना होवे था, अपनी आँखां ते देख्या और कानां ते सुण्या है। और इतनी भूंडी सुणा के भाज्या आया वो, आज तो ना मुंह काला होता होता बच गया, ना तो लेके जाता उसने भका के। और माँ बाबू ते तो इबे बताई ना है, पर बताऊं तो गी, ना तो किसे दिन या तो मुंह काला करा देगी इसका। डाट ले इस मुंह ने। जे माँ बाबू के आगे जिक्र करेगी और विक्की ते भी बेरा पाट गया, और जब वो नाट गे तेरी बात ते और उल्टी बात अपने ऊपर आ गिरी, फिर? कौन नाट गे? कौन नाटेंगे? तेरी भाभी तो पागल है। वा बावली है, इसी वजह ते टोकूं तने। तो बावली है पर झूठी कोन्या, ठीक है? इस बात का तो उसने बेरा, झूठ बोल बोल के, चाल तने बम दवाऊंगा, चाल तने रॉकेट दवाऊंगा, झूठ बोल के लेके जा था। धमका दिया ना उसते, तो बात यहीं खत्म कर दे। ना, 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 मेरे धमकाए ते काम ना चाले। और तू किसा है, तने अपने घर की इज्जत है ना दिखती? इज्जत दिखे है जद ही कहूँ हूँ। अमीन है अपने ताऊ का छोरा, और विक्की है ऐसे ही दिमाग का, वो खून खराबा कर देगा। और इसकी दिमागी हालत ठीक ना है, फिर खून खराबा करवा के राजी है के? तो नू तो देख ले, ताऊ का छोरा है और घर कुणबे में होते उसने ये काम कर दिए। कोई बाहर का हो तो 1% नू भी सोच ले, चल बाहर का है, ये के जाणा हमने। और तू अपना मुंह बंद रख सके, पर मैं ना रखूं। ना रखता मुंह बंद, पहले तुझे भी जो काम है। मेरी बात सुन। पैसा इंतजाम मैंने कर दिया है, अर ये बहू ने लेके तू जागी, ठीक सै ना? हाँ। और जो दवाई पाणी बतावे डॉक्टर, टाइम पर दे दियो, और ठीक होके बहू आवे, भगवान ते या प्रार्थना करनी है। म्हारी तो यही दुआ है, और वाही बात सै, वो सारे चेक करके सही बता देगा अक के इलाज सै, कितने दिन में आराम हो जाएगा। स्याणी, मैं तो भगवान। हाँ बेटा, के बात सै? बाबू, मन्ने थारे ते कुछ बात करनी थी। के होया बेटा? फिर उन्ने कुछ कर दिया के? उसने कुछ ना करया इब। इब तो ये पड़ोसी हद पार करन लागे। थमने बेरा आज आमीन आ रहा था और उसके भोलेपन का फायदा ठाओ था। और वो तो शुक्र है मैं टाइम पे चली गई ना, वो तो उन्हें लेके भी जा था भगा के। आमीन। हाँ बाबू। और माँ, आज तो है ना अनहोनी होए जाती। मैं तो शुक्र मानू भगवान का, कोई भरोसा ना रहा मन्ने तो इब किसे का। स्याणी, सिर पर को पाणी उतर गया। और जब विक्की ने बेरा पड़ गया ना, तो अमीन ने मार करेगा। अरे कम से कम न्यू तो सोचना चाहिए, या तो बावली है, तू तो स्याणा सै। जब बावलापण दिमाग में चढ़ जाए ना, तो कोई स्याणे बावले में फर्क ना सोचा करे। ठीक सै। अरे सोचा क्या तो कोनी, कम से कम न्यू तो देखना चाहिए, तू करण के लाग रहा है। बात तो तू सही कहवे है, पर न्यू कहा करें, आज के टाइम में अपनी सुरक्षा अपने हाथ है। बेटा, इस बात का जिक्र है ना विक्की आगे मतना कर दिए, ना तो नाश हो जाएगा कती। माँ, मेरे हिसाब ते तो बता ए देना चाहिए। बेटा, किसी बावली बात करे है, या बात तू उसका आगे बताओगी, वो जाके। विक्की। हाँ बाबू। आ जा बेटा। के हो गया? किस तरह भाजम भाज हो रहे हो? ना किमे भाजम भाज कोनी ना, मैं तो न्यू कहूँ था तेरी माँ ने, अक उस बहू ने ले जाके उड़े अस्पताल में अपना दवाई पानी दवा दो। बाबू, ये बात घुमाण वाली बात क्यों करण लाग रहे हो तुम? दवाई तो काल तो दुआ के लाया हूँ। अरे ना भाई, आपां रोहतक दिखा के ल्यावांगे। वो दवाई कोनी लागदी बेटा। बाबू, गुड़गांव की दवाई कोनी लागदी, रोहतक की लाग जाएंगी, हैं? और डॉक्टर बदल के देख लें, के बुराई है? बेटा, न्यू कह, लाख की कोनी लागे, राख की चुट्टी लाग जाया करे। फिर है ना माँ, मेरे कानां में तो किमे और ए बात जाण लाग रही थी, मैं आऊँ था जब। कानां में के बात है? कुछ ना, वो तो किसी और का जिक्र कर रहे थे हम। अर तेरी माँ अर मैं याए बतलावां थे, और किमे कोनी थी बेटा। अर सारी कोनी सुण्या करे हैं, जो काम की बात हो वो सुण्या करे हैं, ठीक है? किमे बात हो तो बता दो कदे। ना, किमे बात कोना, चल चलेंगे। सब ठीक तो है? हाँ, सब ठीक। जमा है। सारे ठीक ठाक। चल। जावां तम। हाँ, और सुण है के, या बात ध्यान में राखिए, छोरा आगे जाणी नहीं चाहिए। बावली हूँ के मैं, कोई बात, जो इसी बात करूंगी? हे भगवान, या बहू ठीक हो जा, इसते फालतू मन्ने किमे कोनी चाहिए। वो बेरा नी, वो दांत उतर पीवा था, उस बीड़ी सी ने के दे रहा था, मुंह में ढीकड़ा हा। तो इसका तो छुलता भी तो नहीं। माचिस। तेरा दिमाग खराब है? अरे डाला काट डाल डाल। इधर मुंह में पड़ जाता तो। मेरी सिगरेट आया। तेरी सिगरेट कोनी, तेरा नाश सही हो, ये थोपड़ा बिगड़ जाता सारा। क्यों मेरी छाती पे चढ़ेगा रख के तने? मैं है ना। ले हर ये चोचले ना करया कर मेरे आगे। तारे चोचले, तू अपनी भाभी ने ना समझावा, भाभी तो चोचले तेरे ते। भाभी कोनी मेरी वो, बनाओ डट जा। और लुगाई जो भी है। अरे लुगाई कोनी मेरी, लुगाई तो तू सै। क्यों तने मेरी छाती फूक राखी सै? भर ले, भर ले, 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 भर ले, और भर ले। शर्म तो कोनी आती होगी थोड़ी बहुत, है ना? इसमें शर्माने की बात है, बुरता ही तो भरया फिर। गू कोनी खांदी तू, मेरे बुड़का भरन लाग रही जाके। मैं तो थाऊं दूं, तू थाले ना, तेरी माँ थाला, तेरी बापा था, था तो इतनी फैल रही प्रादा सी, उस तो दे आदर तूने। भगवान, इब या मुंह में क्यों ले ली? मैं सुनील शेट्टी बन रही हूँ इबे। सुनील शेट्टी तो आदमी था, लुगाई तो कोन थी। ओ नू तरह तरह। बेटे। नू तो अक्षय कुमार करया करे, सुनील शेट्टी कोन करया करे, समझ गई? हाँ, तो फिर मैं वो ऐसे जो मारे सूं, नू तरह तरह ये। ये, खड़ी हो ले जा, परला कमरा में। तो थरी हो लूं। खड़ी हो ले, उनका कमरा छोटला है, क्यों तूने छाती फूक राखी है यार, मान भी लिया कर किसे की निशा। तो ये मेरे घर तो मेरा है, और मैं मेरे घर में तभी बैठ सकूं हूँ। दवाई ले ली? दादी दवाई। चीज ले ली, जो चीज ले के दी थी माँ ने वा? वो तो भाभी ने ठोस ली, और वो थोड़ा आया था ना, उस तो बता दी, उस तो दे दी। वो आ था भला तो मेरे तो रोत दे तो जाओ था, तेरी भाभी ने धमता दिया वो। वो नू बोली, "आ तो तू दा हमारे धरते इस नू नू हाथ मत ना लावे।" हाथ मत ना लावे? और ते, मैं तो थैले लाद रही थी, और वो मेरे ते नू तवा था, अत ताल थार मारे धरा, ताल तने रोते दे हुआ, और वो नू नू जावा, उससे नीचे हाथ लगा दे दी तो, और उसने आ तने वा मेरे ते जला है ना, नू बोली, "अरे मारे उधर ते चले आ जा, अरे इसते दोरा आंटी ना तो ये जरूरत हो नहीं, नू नू तरन लाग रहा तू इसके दोरे।" तो जाऊं मैं इस कमरे में बैठूंगी, आज उसने इस कमरे में ना बरत दूं। पीता आवेगा उसने। आछे मारियो, वो घणी बोले थी फेरे। उसने दाई तो आछे मारिए फेरे। विक्की। अरे बावली भाभी, भाई ते बताण की के जरूरत थी वो बात? ते बता दी मेरे ते ऊपर तू तलावे है, तू मन्ने ते बताई है। अरे वो हाथ लावे था, वो क्यों बतावे थी जब सविता ने सुना दी थी उसते वहीं? ते सुना दी, वा तो नु तो थी, इसते नु हाथ ना लावे। सच कह दी सविता यार, तूने तो सच्ची में छाती भर दी। तेरे ते भरती दी था। कड़े कड़े ते दिखाऊं छाती भर दी। भाई गया है, वो लड़ेगा उसके साथ ही, और सारे घर वाले परेशान हो रहे हैं तेरे ते। मेरे ते परेशान तू हो रहे हैं। और देख, अगर मेरे तै परेशान हो रहे ना, तो दे आधे तेरे तै उपाय बताऊंगी तो। बता दे भाई, उपाय बता जरूर। तलिए फिर वो ताम तलिए, दो मैं बताऊंगी। अरे बता तो दे। ताम तरू ने। काट दिया। अरे वाकई में पागल है ये तो, दूर। ठीक, तरवा तरवा लादा था इसा तान तो। नहीं फेर ठाकर धरते हो। अरे। क्या हो गया रे? देख, तेरी बहू ने कितना कान काट दिया मेरा। कान काट दिया। ओ तेरी, गुड़का भर राख्या है, लाल हो रहा कान तो। जो कर इसके में तेल चाल का फुआ ला दे। तू गया के करण था ऊके धोरे? मेरे रूम में बड़ रही है माँ। अरे क्यां का रूम होता मेरे, वो तो बावली सै, तो हमें बावले क्यों बोल रहे? वा बावली नहीं है, उसने पता है क्या क्या खेल दिया? ये विक्की भाई ने सारी बात बता दी, वा जो हुई थी। वा गया है उसे लेन अमीन ने। तेरा जुल्म हो जाए तेरा, इसे बात तै डरा तेरी आए होगी। ये बेरा कोनी के बेगन होगा। और तू खड़ा था उस टाइम? मैं यहीं खड़ा सुणूं था और वो बताण लग रही थी, सारी बात विक्की ने बता दी। और विक्की बड़े छो में निकला है। अरे देखे, कुछ हरनोनी करके बड़ेगा वो इस घर में। अरे फिर तूने विक्की क्यों नहीं रोक्या? तू भी बावला। विक्की ने क्या? गेले क्यों ना चला गया था तू? किस तरह रोकता, वो इतने छो में निकला है। अरे अंदर उसने उधम मचा रखा है तेरी बहू ने, सारे कपड़े नू डूब डाल दिए। रस्सा हो गया जान, सैनी मरणा में जीना। चल फिर। देख ले, मैं देखता हूँ विक्की को, तुम रुको यहीं। तू देख ले किमे और नुकसान ना कर दे वा, खामखा मुश्किल हो जाएगी। नुकसान करेगी, दिमाग खराब कर दिया इन्हें। जागन हो ले। माँ, बाबू। क्या बात है? बेरा कोनी, धक्के मारता लिया फिर। धक्के मारता लिया हूँ, हैं? अरे कोई आदमी दिमाग तै पागल है, उसको कोई दिक्कत प्रॉब्लम हो रही है, तो इसका मतलब क्या है? लिया है बताते। आड़े गाल में पटाखे बजना रहे, तन्ने राकेट की पड़ रही है। ये पटाखे तेरे गाल गाल पे कोन, तेरे पाछा बजाने थे मन्ने, ये तो तू बच रहा है बे। मैं भी बजाते देखूंगी। हाँ बजा, हाँ एक और बजा, एक और बजा। डट जाओ रे। हाँ, ये बात, ये बात। अच्छा। ये थप्पड़ जो उसे दिन मार देती तो आज इतनी बात तो ना बढ़ती। क्यों, उस दिन तो ये रोते ते लेता हो था। हाँ, बजा ले राकेट। बाबू, अकेली थी घर नै या, सविता थी कोनी, वा भीतर ताई प्रधान जी है ना, इसे इसे काम करण लाग रहे थे। तो तू मारन लाग रहा, पता ते वो तो बात ज्यादा फिर सारा का सारा। सारा बेरा है। आमीन, शर्म कोनी आई रे तन्ने? सारा बेरा। बड्डी भाभी माँ वर्गी हो है। तो काका, मन्ने के कह, मजाक के करे थे? ये मजाक कोनी होया करे, मजाक और बतेरे हो हैं। अरे छोरा ती मन्ने न्यू कोनी बताई, अगर मैं रोला हो जाएगा। अर तन्ने वो ही काम करया। तेरी माँ भी तेरे काका की भाभी लागे सै, इन्हें तो कदे मजाक ना करे। अरे, तेरी माँ भी तो तेरे काका की भाभी लागे थी, यो तो कदे ना गया हूँ मैं राकेट देने। अब तू ही मेरे राकेट ले रहा सै, मेरे भतीज का आग लगा दूंगी गेर के ने। देख इसी रोज में ते बाजन ला जरा, देख, देख। तू मरण दे ने। आमीन, बेटा सोचा करें, समझा करें, हैं? जमाए बावला हो गया तू। अरे बहू तो पागल थी, तू तो समझदार था, स्याणा था। आजकल बाबू समझदार जो है ना, वे पागल हो रहे हैं, पागल पागल कोनी। ठीक है बेटा। अरे ये पागल क्यों है जी? बीमार सै, हम अपनी का इलाज करवा देंगे। आमीन, मेरी बात सुन, आज तो मैं इस कुड़बन डांट दूं, आगे ऐसी हरकत नहीं होनी चाहिए। ना तो बाबू, देह पे खाल नहीं पाओगी। आगे मौका ही कोनी होने दूं मैं इसा, आने कोनी दूं मौका, डट जा ने। ना बेटा। इन्हें नुए नहीं बेरा कित हाथ लगाया करे कितनी। वो देखी थी दो में तेज तसल। रुक जा। देख तो देखे। देख। चल ना। चल भीतर। के डाल रहा वो? तो तू अंदर है। चल। कौन सा भाभी? अरे काका, मेरी गलती थी। ले जा इन्हें। मैं भोलापन देख के ना, अर न्यू सोची घर में ले जाइए। बस, इतनी गलती होगी मेरी। तू जा, निकल। जान के दे बाबू, इबे थाना में। कोई बात नहीं। जा बेटा, मेरी बात सुन, सोचा कर, समझा कर, फिर कोई फैसला लिया कर। तो इसका मार देगा आड़े, फिर उसका क्या हासिल होगा? पहले जो उनसी बात से उन्हें सुलझाओ ने, इस बहू ने ठीक कराओ, ये ले बात खत्म। ना तो बिल्ली दिखे, ना कुत्ता घुसे। सही है बाबू। चल। ये तो ठीक सै, इसने मारूं था मैं।